तू? क्यां तै बिराण जान पीटण लाग रहा? हाँ? देख, तू सारी हाण न्यू कहा करता ना कि अंकित नै छोड़ दे, मेरी गेला घर बसा ले, तो छोड़ आई मैं अंकित नै। इब तो मैं बस तेरी गेला घर बसाऊंगी। इतने माड़े दिन ना आए हमारे। गाम में कंधा कुंधा खानदान सै ना, म्हारी छोरी जिंदगी बच गई, अपन किम्मे कोन चाहिए। राम राम भाई सारया नै, यो चैनल भी अपना ही है, देसी फैमिली मंच। तो इसनै सब्सक्राइब कर लियो भाई, देखी जाएगी, नाश तो हो लिया। और इस चैनल नै भी खूब प्यार दियो, जिस तरह तम प्यार दे रहे हो कालू की गलत फैमिली नै। इस चैनल पर लगातार वीडियो आवेंगे महीना में कम से कम छः छः सात सात। तो कमेंट के माध्यम से जरूर बताइयो वीडियो किसी लागी, किसी नहीं लागी, के कमी रहगी, ताकि बच्चों का हौसला बढ़े। धन्यवाद भाई, कर लो सब्सक्राइब चैनल, देखी जाएगी, नाश तो हो लिया। चौधरी साहब, आण में कोई परेशानी तो नहीं हुई? ना, कोई खास नहीं। बस अपना तो शहर तो 2 ही किलोमीटर है। गाड़ी ले आए हम भी। बढ़िया जी। और घर परिवार सब ठीक ठाक जी? सब आशीर्वाद है। तो थोड़ा छोरा के बारे में बता दो। छोरा नै करी है बीए फाइनल। अच्छा जी। और अच्छा लंबा तकड़ा है। जी। और अपनी मम्मी बता रहा है, देख लो आप। ना जी, ये पता नहीं है कि उम्र थोड़ी है, उन्हें हाइट तो बढ़िया काढ रहा है। अच्छा जी। सै घणा ठाडा तो सै कोन्या, पर भाई बता के दिना शुरू हो जाएगा। तो नौकरी नाकरी की ट्राई नहीं करी? फार्म भर रखे हैं। फार्म भी भरा जी, बाकी जमींदार अपना बढ़िया सै। मिलेगी तो ठीक है, ना मिलेगी तो भी कोई दिक्कत कोन्या। चलो जी, हो जाएगा तो भाग में होया करे। बोले न्यू कहा करे, भाग का कित्ते कोन जाया करे, मिलना हो जी मिलेगा। हाँ, देखिए भाग का कित्ते कोन जा चल गया। देखो जी, मैं अपनी बेटी के बारे में यह कहना चाहूँगा, बिन माँ की बेटी है और आपनै तो बेरा है, आदमी के सिखा सके। मेरे तै जो बने, मैंने अपनी बेटी तै सिखाया जी। बाकी आपके घर नै जाएगी, आप सिखा दियो। कोई बात ना जी, या चिंता मन्या करो, म्हारे भी बेटी कोन्या, मेरे भी बड़ी तमन्ना थी, अक बेटी होती मैं अपनी नै सारी सीख दूँ है, ये बहू नै सिखा लूंगी। चौधरी साहब, ये सारी बात तो होती रहेंगी, एक बार बेटी नै बुला दो। जी, इबे बोलो। श्वेता, बेटा। हाँ, बैठ जा बेटा। ना, कोई बात ना। ठीक सै, छोरी तो सुथरी है, मन्नै तो सही लागी। तुमनै ठीक लागी तो मन्नै आपको ठीक लागी। देख लो जी, आपका सामना जी बालक, जो पूछना हो पूछ लो। हमारा पसंद है चौधरी साहब, के पूछना है? भाई, बड़े स्याणे आली बात सै जी। अक बोल के बूझ ले, चालती आए ली, लंगड़ी लूली सै कोन्या। अर बोलण या बोलण लाग रही सै। चाय पानी लियो। हाँ, लिया बेटा। बस एक सवाल और है जी। वो कौन सा? अगर आपकी कोई डिमांड हो तो पहले बता दियो जी, पूरा करने की कोशिश करूंगा जी। किसी बात करो सो जी, न्यू कहा करै जिन्नै अपनी बेटी दे दी, उन्नै अपना सब कुछ दे दिया। अरे हम उन माणसां में तै ना सैं, और दुनिया के भरोसे अपने बालक जाम रहे सैं, हांडैं झोली फैलाए दूसरे के बारणे। बस न्यू है ना जी, कल नै किसी ढाल की कोई बात ना उठे। चौधरी साहब, किसे के दिया तै किसे का भरै कोनी, कमा के खाणा चाहिए, लेके देणा चाहिए। म्हारे घर में सब बातां की मोल सै परमात्मा की दी, आप चिंता ना करो किसी की। क्या मैं एक बार भीतर जाऊँ सूं? हाँ, जाया, जाया जी, जाया। चौधरी साहब, दाऊं बैठो इब तो, इब तो दो घर और मिल गए हैं। न्यू ना चौधरी साहब, आजकल के बालक आपस में परख ले, जब छोरा मिलना चाहवै, बात करना चाहवै, तो कोई परेशानी कोनी मेरी तरफ से। चौधरी साहब, न्यू कहा रै, ब्याह तो बंदड़े बंदड़ी का और झूठा रासा है। आपां तो माँ बाप सां भाई, बराती बरात में रोटी खा के चले जाए, रहना तो बहू बंदड़िया नै है ना। देखो, मेरे हाथ लगाण की जरूरत कोनी, अर दूर ए रह्या करो मेरे तै जितना हो सके। तू जाणे तो है मैं कौन हूँ? मन्नै आच्छी ढाल बेरा कौन हो थम, पर मैं ना मानती इस रिश्ते नै। अर अपना ब्याह हो रहा है अपना। और तेरे करके लाया था मैं। बेरा मन्नै इस बात का, ब्याह हो रहा है, पर मैं राजी ना थी इस ब्याह तै। थमनै ना बेरा होगा, पर मैं अच्छी ढाल जाणू हूँ। मेरे घरक्यां नै मेरा जबरदस्ती ब्याह करया था थारे गेल। मैं कोनी करना चाहूंगी थारे तै ब्याह, मैं किसी और तै प्यार करूँ हूँ। मैं उसतै बहुत घणा प्यार करूँ हूँ अर मेरी गेला कॉलेज में पढ़ै वो। आज तो या बात कह दी है, आइंदा ना कह दिए। बाप हूँ मैं तेरा, जिस घर में रिश्ता करूंगा ना, तेरा भला खातर ए करूंगा। अर सुण छोरी, आज के बाद घर तै बाहर नहीं, ना तेरी टांगां नै काट दूंगा। या फोन क्यों कोनी उठाण लग रही? हेलो सविता, अरे यार तू कित है? तू फोन क्यों कोनी उठाण लग रही मेरा? मन्नै मेरे बाबू तै तेरे बारे में सारी बता दी। पापा नै बता दी? अर बाबू क्यूकरे भी ना मानता अपणे ब्याह खातर, तो तू चिंता ना करिए, तू 4-5 दिन है ना अपणे बाहर ही रहिए किते, मैं ब्याह पाछै अपणे आप आ जाऊंगी तेरे धोरै। इस बात का तो तन्नै आच्छी ढाळ बेरा कि मैं खुद भी ना रह सकती तेरे बिना। मैं अपणे आप फोन कर लूंगी, तू मेरे धोरै फोन भी मत करिए। चल ठीक है। तो फिलहाल तू चाह के रही है? मैं हाथ जोड़ूं थारे आगै, अगर थमनै मेरी गलती लागै तो मन्नै माफ कर दो, पर मैं जिसतै प्यार करूँ ना, मैं उसै धोरै जाणा चाहूँ, मैं उसकी गेला अपणी जिंदगी काटणा चाहूँ। मैं ना रह सकती किसे और गेला। ठीक सै तो फिर वही करणा पड़ेगा तन्नै जो मैं कहूँगा। मतलब? अगर तू डायरेक्ट छोड़ के जागी या फिर डायरेक्ट तू उस कन जागी तो फिर तू बदनामी तेरी। आपां नै कुछ ऐसा करणा पड़ेगा जिसतै बदनाम मैं हो जाऊँ, तन्नै कोई कुछ ना कहे। पर थम मेरे खातर इतना बड़ा फैसला क्यों लेण लाग रहे हो? अर मन्नै जाणा होगा तो मैं चली जाऊंगी, जो बदनामी आणी होगी मेरे सिर आ जाएगी। थम मेरी वजह तै क्यों बदनाम होगे? तू समझ नहीं रही। इस समाज में अगर लड़की बदनाम होवै है तो सात जन्म तक उसका उलाहना दिया जाए। मेरा के है, 2 दिन में लोग भूल जाएंगे। तू मेरी बात मान, जिसा मैं कहूँ सिर्फ न्यू करिए। कम तै कम किसे नै तो अपणा प्यार मिल जाएगा। मन्नै उसके अलावा कुछ ना चाहिए, बाकी थमनै जो अच्छा लागे। ठीक सै। सविता, एक काम कर, तू पाणी गिलास ल्या और उरै पटक दिए, और ल्याके तू चिल्लाइए कि मन्नै तेरे थप्पड़ मारे। क्यों? बस तू जितना कहूँ उतना कर। माँ, बाबू, माँ, माँ, मन्नै के कह्या थारे तै? मन्नै तो इसा कुछ करया भी कोनी। क्यों सारी हाण मेरे तै उल्टा सीधा बोल्या करो थम? माँ, देखियो, मैं इन खातर पाणी गरम करके ल्याई थी। मन्नै बेरा ये गरम पाणी पिया करै और मेरे हाथ में तै गिलास फेंक दिया इननै और बेरा नी के के उल्टा सीधा बोलै हैं। अर कोई जरूरत कोनी तन्नै मेरा काम करण की। अरे, ए निरभाग, के बात हो रही सै? क्यों बहू नै दुखी कर रहा तू? माँ, जै इनके मैं अरे, के ना बाप भाग रहा तू? या बिराणी जाई तेरे धोरै आ रही, अर तू इसनै सेधण लाग रहा, शर्म नहीं आती तन्नै? पहले मेरे को बूझणी चाहिए थी, कोनी अच्छी लागदी बढ़िया। बाबू। अच्छा, इतने तो बूझ के ना ब्याह करांगे हम तेरा। माँ, जब इनके मैं ना ए पसंद थी तो क्यों मेरा ब्याह करया? अर मैं ना रहणा चाहती भी इनकी गेला, मेरे बस की कोनी रोज रोज इनकी सुण। अरे, यो दिन देखण खातर ब्याह करया था। समझा अपने, समझा ले अपणे पूत नै। कोई ना बाबू, इनके ऊपर हाथ ना ठाओ थम, मैं चली जाऊंगी। ना बेटा, तू कित जाएगी? ए बेटा, वो बात सुन। एक कालू राम बरस गया ना, फेर होंगे पौधे सही। इनकी भी खोदी काटनी पड़ेगी, नहीं तो भिंडी के पेड़ तो सूखे जाएंगे। छोरी तू? बटेऊ कित सै? बटेऊ ना आया, मैं एकली आई हूँ। क्यों? अकेली क्यों आई? तो बाबू, घणे अच्छे घर में दे दी के तन्ने मैं, जो उड़ै रह के अपना घर बसा लूं? तन्ने बेरा भी है उसकी आदतां का, रोज दारू पी के मेरी गेला मारपीट करे, आच्छी भूंडी गाली देवे। कितने एक दिन बर्दाश्त करूंगी मैं? मैं ना बसा सकती उस आदमी गेला अपना घर। बढ़िया खानदान में ब्याही सै, कंधा कुंधा खानदान है गाम का। उस बटेऊ ने कित्ते कोनी मार राखी तेरे। अर मैं जाणू हूँ जिस सोच तै तू आई है, जो तू सोच के आई है ना, या मनोकामना तेरी पूरी नहीं होने दूंगा मैं। बढ़िया घर में न्यू ब्याही थी तू, ताकि राज करे। के बात बाबू, सारी चोट जख्मां की होया करे के? अर कद काढोगे थम यो फितूर अपने दिमाग में तै? अरे मैं गलत ना हूँ, थारी गलतफहमी है या। ना तो थम मन्ने पहला समझ पाए अर ना समझ पा रहे। मन्ने सारा बेरा सै, कोई गलतफहमी ना है। मेरे गेली चल। बाबू। तू आ मेरे गेली आ। मन्ने तो कई बार फोन मिला लिया अर बाबू फोन भी ना ठामती। चिंता हो रही सै, चली तो गई, इसा ना हो कदे थाने में जाके खड़ी हो जा। बात तो तू ठीक कह, पर तू घणी चिंता ना करे, चौधरी अपना बहुत समझदार है। समझदार तो सै, ले सही कहवे है। देखिए, सविता भी गेले है इसे। मैं कहूँ था ना, चौधरी समझदार है। हाँ, मैं इसे हो माणस बढ़िया। और बेटी की नहीं सुनी, फैसला करना है। राम राम जी। राम राम चौधरी साहब, बैठो। आगी बेटा। चौधरी साहब, बालकां में के कहा सुनी हो गई थी? चौधरी के बताओ, आपस में के मनमुटाव आया है? हमने तो किमे इसी बात लागी ना कि भाई कोई लड़ाई झगड़ा या। जब जिन पाई गई थी, उन्ने पाई उल्टी लिया, मैं उड़ै जाके पूछूंगा के बात सै। या आपने बहुत समझदारी की बात करी। ना तो मैं कहा ना, जितने रस्से ने खेंचोगे बीच में टूट जाया करे। सविता, बेटा जा तू भीतर और चाह पानी बना दे अपने बाबू ताई। या नू कह, बटेऊ दारू पीण लग गया। चौधरी साहब, बेरा ना के बात हो रही है, के ना। ब्याह तै पहले तो हमने कदे वो क्याहें कै हाथ लामता भी ना देख्या, बल्कि एक आधी बार है ना, के बाबू का न्यू कह दे, "चिलम भर ल्या दे।" इमे भी न्यू कहेगा, "माँ, मेरे तै है ना तमाखू चढ़े सै।" अरे भी मैं सारे बतावे सै बहू। चौधरी साहब, पूरे गाम राम में बूझ लो, ये म्हारा छोरा में इतनी भी कमी पा जाए तो दारू के बीड़ी के धोरे कभी कोनी निकले। और इसने ये बात कह दी, म्हारे तो समझ तै बाहर की बात सै भाई, हमने तो कदे देखा नहीं ना किसी कोई शिकायत नहीं। कोई ना चौधरी साहब, मेरे लायक कोई सेवा हो तो मन्ने जरूर याद करियो। बाकी बालक सै, देखियो, घर में धीरे धीरे रमे अगर कोई बालक रमेगा तो। चौधरी साहब, हम अपनी बेटी करके ल्या रहे हैं। बेटा दिया सै तो बेटी ली है। घर बसाण खातर ये सारे काम हो चौधरी साहब। अर मन्ने तो इसी कोई बीमारी लागती है कोनी भाई, ये थारी चौधरण बेटी ने तो बूझ लो कि इसी लागती हो भाई, कोई घर में कोई या कुटेबा है। कोई बात कोना चौधरी साहब, हम भी इस बात ने समझे हैं। बिना माँ की बेटी है, जिसा भी काम आवे है उसा कर ले। काम की तो कोई दाब सही कोन्या। हम तो न्यू कहा बेटा अपने घर में राजी राजी रहो। सब क्याहें की मौज है अर चौधरी साहब। कोई ना, आप चिंता मत करो, हम समझा लेंगे। और थोड़ी बहुत तो बालकां में न्यू कहा करें, होती रहा करें नोक झोंक। दो बासण होंगे तो घर में खुड़के भी गए। इस घर में इतने समझदार आदमी हो, उड़ै रोला का के काम? और रही बात बेटी का बाबू चौधरी साहब, जिस दिन फिर भी हाथ जोड़ के माफी मांगू। चौधरी साहब, हाथ ना जोड़े। जिस दिन या बात सुनी ना कि छोरा दारू पीवे, रबाब तार लिया था मैंने उसका। बूझो थारी चौधरी। और कोई बात ना, बैठो, किमे चा पानी ले ना, इब तो मैं चालू हूँ, पर मंडी में भी जाना है। और फिर आऊंगा जी, फिर गेड़ा मारूंगा। फिर के बात होगी, ये वो टाइम थोड़ी रह रहा सै, अक बाप बेटी के घर का कुछ भी ना लेवे, ये तो जमाना बदल गया। सविता ए, ए सविता। हाँ माँ। मन्ने न्यू बता, तन्ने ये लावा लुतरी जाकर अपने बाप आगे लगाई, हम मर गए थे, म्हारे तै कह दी होती, क्यों बदनाम करती हांडे छोरे ने? अच्छा, अपने छोरे की तो बदनामी दीखगी भाज के, और मेरी जिंदगी खराब कर दी, वा उसका कुछ कोनी। इसी तो कोई कमी कोनी मेरे बेटे में। सारी कमी है। नू पूछो कि इसी कौन सी कमी है जो थारे बेटे में ना हो? माँ बाप ने सब बेरा होवे है, थमने तो आदत है अपने छोरे की गलतियां पे पर्दा गेरण की, नू क्यों ना कहते? अर दारू का ऐब तो देखे भी जा, सबते बड़ा उनमें लुगाइयां का ऐब। 70 छोरियां ते बात करे थारा छोरा, कड़े ते घर बसा लेगा? फालतू बोलण की जरूरत ना सै। कुण सी दारू पी ली? आज ताईं दारू की बोतल के भी हाथ ना लगाया सै। तू दारू पीण की बात करे छोरे की? हाँ, थमने बेरा ना, रात ने तो मेरे कमरे में आवे पी के, मन्ने बेरा अच्छी ढाल। ये सारी कमी तेरे आए पाछे होगी। अरे माँ, हाथ जोड़ूं थारे आगे, जे ढंग तै राखणी हो ना तो राख लो, ना मैं तो चली जांगी अपने घरां, मन्ने इसे लोग की जरूरत ना। साला पाड़ दिया, आज तो यो गाल में किसे भाभी ते ना बोल्या सै। अर या न्यू कह सै लुगाइयां की भी ऐब है। बेरा ही ना, के तो हो गया, के ना, छोरे में ब्याह होए पाछे 70 कमी लिकड़ आई। इतने तो सब न्यू कहा करते, अक इसा छोरा तो बोया भी ना जामे। बेरा ना के गलती होगी म्हारे ते। तू भड़क ना लेवे, इब तो बस थोड़े दिन का खेल है। यो अपने आप छोड़न ने तैयार हो गया मन्ने। ऊं तो बेचारा भतेरा सूधा है, मेरी सारी बात समझ गया जब मैंने इसते बताई ना कि मैं किसी और ते प्यार करूं। मान भी गया? और मानना का क्यां ते कोनी, इसने के अपनी जिंदगी खराब करनी है? वाए बात है, इसकी गेला रह के मैं तो लुगाई आले कोई फर्ज निभा नहीं सकती। तो अगला नू सोचा कि चलिए जा तो ही ठीक है। तो एक काम कर, जल्दी आ जा फिर तू। ठीक है, तू भड़क ना ले किसे बात की, बस 2-4 दिन का और टाइम दे दे मन्ने, फिर तो मैं तेरे धोरे ही आ जाऊंगी। ठीक है, और खाना खा लिया तने? हाँ, खा लिया। चल ठीक है, तो मैं फिर करूँगी तेरे धोरे टाइम लागते। ठीक। क्या हो सविता? के होता, तन्ने कोनी बेरा, कितने प्लान कर लिए हमने, सारे फेल हो गए। मन्ने ना लागता कि मैं भी इस घर ते जा भी पाऊंगी। अगर मैं नू गई तो इसमें थारी भी बेइज्जती और बाबू की भी बेइज्जती। तू माड़ा मन ना करे, नू हिम्मत थोड़ी ना हारांगे। देख, तन्ने कोई कसर ना छोड़ी मेरा साथ देण में। मेरी किस्मत माड़ी है तो इसमें तेरी कोई गलती कोनी। ठीक है, ज्यूकर रहना मैं इस घर में रह लूंगी। तेरे बाबू ने बेरा है इस बात का, और फिर भी विश्वास नहीं कर रहा। तू खड़ी हो एक बार, खड़ी। आ जा, जल्दी। कित? तू जल्दी आ। बस तन्ने चिल्लाना है, मैं जब कहूँ चिल्लाना है। तू खड़ी हो, मैं थप्पड़ मारूं और बस तू चिल्लाइए। पागल हो रह गए, देख बहुत हो लिए ड्रामे। सविता, जितनी मैं कहूँ उतनो कर बस तू। तो प्लीज मार। सविता, तू मैं जितनो कहूँ उतनो कर। माँ, बाबू, माँ, छोड़, माँ। अरे ओ, घणा नहीं भाग रहा तू? क्यां तै बिरानी जाणी पीटण लग रहा? हाँ? बाबू, छोरी तै बात करण लाग रहा था, और जब मन्ने अपनी आंखां तै मैसेज देख लिए तो उल्टे मेरे मारा अपनी गलती लुकाउण खातर। अरे, आज ताईं तो हम न्यू सोचा करते, या बहू झूठ बोले सै। अरे, एक बात कोनी समझ में आ री के? मन्ने कोनी पसंद या। तो ना पसंद हो तो साफ साफ कह दे। ये रोज के बहाने बनाने जरूरी है के? रोज रोज मैं तेरी मार खाए जाऊंगी। इंसान हीरो बाग जानू बता तू। निकालो फिर। हैं? क्या कमी सै इसमें, पहले बता। भेजो इसने अपने घर ने, भेजो। अच्छा, तू फैसले करेगा? अक या घरां राखणी सै, काढणी सै? उसके साथ तो मन्ने रहना है, तो इसका फैसला मैं नहीं करूंगा तो कौन करेगा? बीमारी के, न्यू बता दे, क्यां तै अच्छी? मन्ने कोनी पसंद भाई, मन्ने किसी और लड़की ते प्यार है, मैं उसे ते करूंगा ब्याह। क्या हीरो भाग रहा तू? अरे इसकी बिरानी जाणी की जिंदगी खराब होने लग रही। मन्ने कह दी बाबू, मन्ने कोनी इसते प्यार, इससे की जिंदगी बचाण लाग रहा हूँ। बाबू, जिस दिन तै आई उस दिन तै या बात समझाण लाग रही हूँ थमने। कोनी मेरी पार पड़े इस घर में, क्यूकर जिंदगी कटेगी इस आदमी के लिए? हम दोनों एक बात कहण लाग रहे हैं, किसी एक की बात तो मान लो। भेजो, बख्श दियो हमने। अरे अच्छा भला काम चल रहा है घर में, अच्छा भला अपना खानदान सै, तुम क्या खेल खिला रहे हो? डट जा इबे, इब ताईं तो हम न्यू सोचे थे, या बहू झूठ बोले सै, ये तो म्हारी आंख्यां का तमाशा देख लिया, इब क्या कसर रहगी? देख लिया ना तुमने तमाशा, ये भेजो। सोच के देख, जै या बेटी अपनी होती और इसकी गेल्या यो हाल होता, हम बर्दाश्त कर लेते के? बहुत बड़ी बात सै यार। देख कितना दौड़ चालै सै, क्यूकर भी काबू में नहीं आ रहा। कित था वो चौधरी? राम राम चौधरी साहब। राम राम हो रही है जी आपकी। चौधरी ने बुला एक बार। सुणै है के? अर तेरा बुज्जा ने बुला। इतना छोह में क्यों आ रहे सो? आराम तै बात करो। ना, तेरा छोरा ने मेरी छोरी के मारे किस तरह? जब चौधरी साहब इस बारे में आराम तै भी बात कर सको हो। हाँ। मानना हो ली जी आराम रूम तै बात। चौधरीपणा के फार्म भरे हांडै है, या घर की किमे देख रेख करनी भी आवै सै? थोड़ा ठंडा पाणी पी ले चौधरी, बैठ के बतलावांगे। कोई ठंडा पाणी कोनी पीणा। अर तू छोरी के सोच के मारया, हैं? बीच में तो पाड़ दूंगा तो छोरी का हाथ भी लगा दिया तो। देख चौधरी साहब, इतना धमकाने की जरूरत कोनी, हमने खूब समझाया सै और समझा देंगे। अरे समझाण तै तो काम कोनी हो रहे। या तो उस दिन तू या भी कह थी, म्हारा छोरा कोई ऐब धैब कोनी करता, सारे कुकर्म करे सै यो। छोड़ो ना, बात बढ़ाए का कोई फायदा कोनी। इब तो हो गया होगा थारा विश्वास, कोनी आदमी घर बसाण के लायक। बेटा, बाप का डिसीजन सही नहीं होया करे। मेरे ते भी गलती होगी जो इस घर में इस रिंगट के लिए ब्याह दी तू। चौधरी साहब, किसे बात का बैठ के समाधान होया करे। न्यू आप भी इतना ताता खाओगे तो क्यूकर काम चलेगा? माँ, छोड़ो ने। तो तेरी खातर तो हो रहा है यो सारा काम, तन्ने तो बेइज्जती करवा रखी है, तो पूरा भरया गाम देखण लग रहा। रहण दे चौधरी, लोक दिखावा। थप्पड़ मार के के साबित करना चाहो है बे कि मैं बहुत जिम्मेदार आदमी हूँ? लोगां ने तमाशे दिखाऊंगा और उससे भी बात सुने, उससे बड़ी बात करूंगा, थाना तहसील में घिसीटूंगा। चौधरी साहब, बात सुनो, बैठो, हुक्का पानी पियो, चाय पानी पियो, बैठ के करांगे बात। हाथ जोड़े हम आपके आगे। माँ, बैठो। बाबू, क्यों हाथ जोड़न लाग रहे हो तुम? सर, आप ले जाओ। कोई ना बेटा, चलो। अगली मुलाकात कोर्ट में होगी। अरे इज्जत के बट्टा लाग गया, सब बोल जा अपनी। कम से कम जिंदगी तो बचा है। अरे तू किसी बात करण लाग रहा सै? ले जाओ अपनी छोरी ने। तन्ने न्यू बेरा सै, कल ताई तो न्यू हो रही थी फलाने का छोरा ब्याह है, आज बोले थाने तहसीलां जाओगे, अच्छी बात लगेगी के ये? वो एक बार का काम है, और मैं पूरी जिंदगी अगर मैं उसके साथ दुखी रहंदा, फिर मैं किसने कहंदा? बेरा ना भाई, किसा दुख हो गया। यो तो उजड़ेगा घर, बसा बसाया उजड़ेगा। ठीक सै, जब ये दोनों ना बसाओगे, और तब मैं तू क्या कर लेंगे? फोन किसका आ गया? सविता का फोन। हेलो, हाँ सविता। वाह यार, मानना पड़ेगा तन्ने भी, के ट्रिक अपनाई है, मजा आ गया। तू भी कमाल है। चल, बाकी बात आपां ना मिल के करांगे, ठीक है? हाँ, वो तो मिला करते उड़े ही। तेरे खातर एक सरप्राइज है। हाँ, इबे आया। देख, तू सारी हाण न्यू कहा करता ना कि अंकित ने छोड़ दे, मेरी गेला घर बसा ले, तो छोड़ आई मैं अंकित ने। इब तो मैं बस तेरी गेला घर बसाऊंगी। और मैं तो न्यू सोच सोच के राजी हो रही हूँ अक अपना एक मिनट, एक मिनट, तेरे ते किसने कही थी घर छोड़ने की? हैं? पागल हो रहा है? तन्ने के लागे, मैं तन्ने अपना लूंगा? म्हारे घर में जूठा खाणा तक कोनी खाया जावे, और मैं गैर मर्द की लुगाई ने अपना लूंगा? तू पागल हो रहा है के? और तन्ने अच्छी ढाल बेरा है, मैं भले उड़े महीना रह के आई हूँ, पर मेरा उस आदमी गेला ऐसा कुछ ना था। चाहे तेरा किमे हो या ना हो, पर मेरी तरफ से था टाइम पास है। इस बात का तो तन्ने अच्छी ढाल बेरा कि मैं खुद भी ना रह सकती तेरे बिना। मैं अपने आप फोन कर लूंगी, तू मेरे तरफ फोन भी मत करिए। चल ठीक है। इसका भी दिमाग घुटने में ही है। बता न्यू कह, 4 दिन बाद मैं तेरे कन आ जाऊंगी उसने छोड़ के। म्हारे घर में किसी का जूठा कोनी खावे, और इसने न्यू लगा कि मैं इसने अपना लूंगा। कैसा कैसा वहम होता है भाई लोगों को रे। किसी बात करण लाग रहा है? तन्ने अच्छी ढाल बेरा ना, मैं सब कुछ छोड़ के आ गई तेरे खातर। इब मैं कित जाऊंगी? नू बता। मेरे कान्या चाहे तू कित्ते जा। देख, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मेरे बारे में ना, कम से कम इस बालक के बारे में तो सोच। क्यों? किसा बालक है? कौन सा बालक है? मैं नहीं जानता तन्नै, अर ना मैं तन्नै कही उसते घर छोड़ने की। अर सुन, भूल जिए आज के बाद कि कोई था भी। के चाहवे तू? मैं चाहूँ तेरे ते छुटकारा। आई बात समझ में? मन्ने तेरे ते कोई प्यार व्यार ना है। अर मैं तो न्यू सोचूं, तू इतनी बावली किस तरह हो सकै है? तेरा दिमाग घुटने में है के? तू उस भले माणस ने छोड़ के आ गई, वो भी मेरी खातर। मेरी बात तो सुन। आ, छोड़। जिंदगी की सबसे बड़ी गलती कर दी मैंने कि इसके पीछे मैं उस भले माणस ने छोड़ आई। सही कहा करें, भगवान सब देखे है। मन्ने उसके गेला गलत करा तो आज मेरे गेला गलत हो गया। हाँ वकील साहब, हो गया तलाक? यो सही हो गया। पैसे? इतने माड़े दिन ना आए हमारे। गाम में कंधा कुंधा खानदान सै। हाँ। ना, हमारी छोरी जिंदगी बच गई, अपन किम्मे कोनी चाहिए। ठीक सै। हाँ, छोरी खातर रिश्ता देखांगे, बढ़िया बालक देखांगे इस बार। ना, या गलती हो गई थी, अगली कोनी हो। चलो ठीक है वकील साहब। हाँ बेटा, हो गया तेरा तलाक। तलाक हो गया? हाँ तो क्यां नै जाणा उस घर में दोबारा जिसमें तेरी इज्जत ना हो? बाबू, मन्ने कोई तलाक ना लेणा, अर उनकी कोई गलती ना थी, सारी गलती मेरी थी। माहिर के चक्कर में आके मन्ने ऊपर झूठे दोष लगाए थे और उन्हें सारी बातां का बेरा था, फिर भी उसने मेरा साथ दिया, उसने मेरा साथ दिया बस मेरी खुशी खातर। और आज मेरे इस गलती का बहुत बड़ा पछतावा हो रहा है और माहिर ने भी मेरे ठोकर मार दी। चाहे तेरा किमे हो या ना हो, पर मेरी तरफ से था टाइम पास है। तन्ने बेरा कितनी मोटी गलती करी है, तन्ने बेरा भी है कितनी मोटी गलती करी है। उन देवता बरगे इंसानां तै मन्ने के के कही, सुना थी ना? गलती होगी बाबू, मैं पैर पकड़ूं थारे, और थम कहोगे तो मैं उनके भी पैर पकड़ लूंगी, पर मन्ने वाड़े ले चलो एक बार। अगर वे मन्ने माफ कर देंगे ना, तो मैं राजी खुशी अपना घर बसाण ने तैयार हूँ। ना बेशक मेरे घेटी में गूठा दे दियो, मैं कुछ ना कहूँ थारे ते। मन्ने अपने हाथां ते अपनी जिंदगी खराब कर ली, बहुत बड़ी गलती होगी, थम भी मन्ने माफ ना करोगे। माफ? जी तो इसा कर रहा है, इन हाथां तै तू पाली पोसी, आज इन्हें तेरा घेट्टी दाब दूं। शर्म नहीं आई तन्ने ये हरकत करते हैं भी? किस मुंह तै जाऊंगा मैं उन धोरै? उनकी आंखें में आंखें मिला पाऊंगा के मैं? उनकी आंख में आंख मिला पाऊंगा के मैं? आज तन्ने है ना अपना बाप खुद की नजर में गिरा दिया। तो एक काम करो, मेरे घेटी में गूठा दे दो थम। मन्ने बेरा, मन्ने माफी के लायक काम ना कर रख्या। मार दो फिर मन्ने जान तै। के करूंगी मैं इसी जिंदगी जी के? ना थारी नजरां में अच्छी बन पाई, ना उनकी नजरां में। चल, अगर वो नहीं मानना, फिर भी उनके पाँव पकड़ लिए। देवता वर्गे आदमी है। चल। बीर मर्द के छोटे मोटे रोले नहीं होते रहा करें, अर सुलझ जावे। एक बात और सै ना, मैं पंचायतां में औरां के फैसले करूं, आज मेरे घर का जो है ना, क्या हाल हो गया। ये तो बात सही कहो सो। बाहर लखन जोगे भी। चौधरी साहब, बहू। के बात होगी? राम राम जी, के बात? कोई गलती होगी के म्हारे तै? बाबू और सविता, इब के हो गया? के बात? कोई गलती होगी के म्हारे तै? आप तै कोई गलती कोनी हुई जी, मेरे तै मोटी गलती होगी। के बात हुई चौधरी साहब? मेरी बेटी तै नादानी में काम हो गया जी, अर मन्ने इसका साथ दे दिया। किस घर में रोला कोनी होंदा, सब में हो। गलती जी मेरी बेटी तै हुई। आपका छोरा तो खरा सोना है, जब अपनी कश्ती में छेद हो तो दूसरां तै के कहणा। मैं मानूं हूँ, मैं माफी के लायक कोनी, ना मैं थारे लायक। हो सके तो माफ कर दो, आगे मेरी ओर तै कोई शिकायत ना आवे। मैं राजी खुशी अपना घर बसाण नै तैयार हूँ थारे गेल। चौधरी साहब न्यू कहा करें, सबेर का भूलोड़ा सांझ नै घर आ जा ना, तो भूल्या कोनी कहा जा। इब ठीक रहेंगे तो बढ़िया सै, थारी भी इज्जत अर म्हारी भी इज्जत सै। सही कहे चौधरी साहब। चौधरण जी, थाम भी गुस्सा थूक दो। अरे, तू इतना बड्डा हो गया, कितने बड़े बड़े फैसले तू आप लेण लग गया। मैं थप्पड़ मारूं और बस तू चिल्लाई। पागल हो रह्या के? देख, बहुत हो लिए ड्रामे। सविता, जितनी मैं कहूँ, उतनी कर बस। तू प्लीज, माँ। सविता, तू मैं जितनी कहूँ, उतनी कर। माँ! गलती इनकी कोन्या, म्हारी सै। हम तै समझण में कसर छोड़ गए। हमने तो पाल पोस के और जोड़ कर राख्या सै, पैदा कर राख्या मन्ने तो। अर मन्ने यकीन कर लिया कि मेरा बेटा दारू पीवे सै, उके लुगाइयां की गेल संबंध सै। चौधरी साहब, म्हारा बेटा गलत नहीं था, अर ना सै अर ना होगा। ये तो कामयाब छोरा है, पर ये वक्त की इसी तिसी हो रही है कि ये पाड़ तिवाड़े होगी। वक्त की छोड़ो बाबू, अगर बाबू पहली सविता नै समझ लेते तो या नौबत ही कोनी आंदी। ब्याह तै पहली बात करी थी सविता नै। कोई ना, छोड़ो इब इन बातां नै। बैठ जाओ बाबू, मैं चाय बना ल्याऊं थारे सबकी। हाँ चौधरी साहब, बैठो। बेटा, दाल चढ़ा ले, एकली चाह तै काम कोनी चल रहा है, बाबू रोटी भी खाएगा।